अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं आहियां अवां जो पंहिंजो शफ़क़त शेख। दोस्तों अॼु असां शिकारपुर में मौजूदु आहियूं। दोस्तों गुज़िरियल ॾींहुं शिकारपुर में पुलिस ऑपरेशन दौरान मारिजी वियल 9 ॾोहारनि जे लाशनि खे अॼु इबरत जे निशान तौरु शिकारपुर बाईपास ते रखियो पियो वञे। दोस्तों अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त कल्ह शिकारपुर में ॾोहारियुनि ख़िलाफ़ DSP पारस बखराणी ऐं संदसि मुड़ुसु DSP ज़हूर अहमद सूमरो जी अॻुवाणीअ में ऑपरेशन कयो वियो हो, जंहिंमें 9 ॾोहारी मारिजी विया हुआ। जॾहिं त ऑपरेशन दौरान सिंध जी बहादुर न्याणी, DSP सिटी पारस बखराणी ऐं DSP गड़ियासीन ज़हूर अहमद सूमरो ज़ख़्मी थी पिया। दोस्तों जिन खे इलाज लाइ सखर जी अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। हिन वक़्तु 9 ॾोहारनि खे जेको आहे सो इबरत जे निशान तौरु शिकारपुर बाईपास ते रखियो पियो वञे ऐं वॾी तइदाद में मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा माण्हू, हितां जो अवाम, मुख़्तलिफ़ ॻोठनि जा जेको आहे सो ॻोठाणा, हारी, पोरियत सभु हिते पहुता आहिनि हाड़ेलनि खे ॾिसण जे लाइ जेके मरी विया आहिनि। सो अवां ॾिसी सघो था त पुलिस वारा जेको आहे सो हुन मां गाॾियुनि मां लाहे ऐं उन्हनि खे इबरत जे निशान तौरु रोड ते रखी रहिया आहिनि। दोस्तों जेकॾहिं अवां अञा ताईं हिन यूट्यूब चैनल खे, मुंहिंजे हिन यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो त फौरी तौर ते पहिरियों सब्सक्राइब कयो ऐं लाइक कयो। जेकॾहिं तव्हांखे वीडियो पसंदि अचे थी त इंशाअल्लाह अवां जे लाइ खोड़ सारियूं वीडियो असां अपलोड कंदासीं, जंहिंमें मुख़्तलिफ़ क़िस्म जा एंटरटेनमेंट हूंदो, गाना हूंदा, न्यू टैलेंट हूंदो, न्यूज़ हूंदियूं ऐं ॿियो घणो ई कुझु हूंदो। अवां जे शहरनि ताईं बि पुॼंदासीं ऐं अवां जी स्टोरियूं बि शाया कंदासीं इंशाअल्लाह। ओके, अल्लाह हाफ़िज़।